ॐ विष्णवे नमः। ॐ विश्वं विष्णुः वषट्कारो भूतभव्य भवत प्रभुः भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावनः। ॐ विष्णवे नमः। भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमं गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च। ॐ विष्णवे नमः। योगो योग विंदा नेता प्रधान पुरुषेश्वर नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः। ॐ विष्णवे नमः। सर्व शर्व शिव स्थानु भूतादि निधि अव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभु ईश्वरः। ॐ विष्णवे नमः। स्वयंभू शंभू आदित्यः पुष्कराक्षो महास्वानः अनादि निधनो धाता विधाता धातुरुत्तमः। ॐ विष्णवे नमः। प्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ट स्थविरो ध्रुवः। ॐ विष्णवे नमः। अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूतः त्रिकुब धाम पवित्र मंगलपरम्। ॐ विष्णवे नमः। ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः। ॐ विष्णवे नमः। ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृति आत्मवान्। ॐ विष्णवे नमः। सुरेशः शरणं शर्म विश्वरेताः प्रजा भवः अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः। ॐ विष्णवे नमः। अजः सर्वेश्वरः सिद्धि सिद्धि सर्वाधिः अच्युतः वृषा कपिः अमेयात्मा सर्वयोग विनिःसृतः। ॐ विष्णवे नमः। वसुः वसुमनः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः। ॐ विष्णवे नमः। रुद्रो बहुशिरा बभ्रु विश्वयोनिः शुचिश्रवः अमृतः शाश्वतः स्थाणुवरारोहो महातपः। ॐ विष्णवे नमः। सर्वगः सर्वविद भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद् अव्यंगो वेदांगो वेदविद् कविः। ॐ विष्णवे नमः। लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्भुजः चतुर्द्रष्टं चतुर्भुजः। ॐ विष्णवे नमः। भ्राजिष्णु भोजनं भोक्ता सहिष्णुः जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसु। ॐ विष्णवे नमः। वैद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अति इन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः। ॐ विष्णवे नमः। उपेन्द्रो वामनः प्रांशुः अमोघः शुचिः ऊर्जितः अतीन्द्रः संग्रह सर्वो धृतात्मा नियमो यमः। ॐ विष्णवे नमः। महाबुद्धि महावीर्यो महाशक्तिः महाद्युतिः अनिर्दिश्य वपुः श्रीमान अमेयात्मा महाद्रिधृक। ॐ विष्णवे नमः। महेश्वासो महेभर्ता श्रीनिवासः सता गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविन्दापतिः। ॐ विष्णवे नमः। मरीचिः दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपः पद्मनाभः प्रजापतिः। ॐ विष्णवे नमः। अमृत्युः सर्वदिक्सिंहः सनधाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षण शास्तः विश्रुतात्मा सुरारिः। ॐ विष्णवे नमः। गुरुः गुरुतमो धामः सत्यः सत्यपराक्रमः निमिषो अनिमिषः स्रग्वी वाचस्पतिः उदारधि। ॐ विष्णवे नमः। अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात्। ॐ विष्णवे नमः। आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः संप्रमर्दनः अह संवर्तको वह्निः अनिलो धरणीधरः। ॐ विष्णवे नमः।
सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सकृतः साधु जन्नुः नारायणो नरः। ॐ विष्णवे नमः। असंख्येयो अप्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृतशुचिः सिद्धार्थ सिद्धसंकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः। ॐ विष्णवे नमः। वृषा हि वृषभो विष्णुः वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः। ॐ विष्णवे नमः। सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहदरूपः शिपिविष्टः प्रकाशनः। ॐ विष्णवे नमः। ओजः तेजो द्युतिधरः प्रकाश आत्मा प्रतापनः रुद्ध स्पष्टोक्षरे मंत्र चंद्रांशु भास्कर द्युतिः। ॐ विष्णवे नमः। अमृतांशुद्भवो भानुः शशबिन्दु सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्म पराक्रमः। ॐ विष्णवे नमः। भूत भव्य भवतनाथः पवनः पावनो अनलः कामः कामकृत कान्तः कामः कामप्रदः प्रभुः। ॐ विष्णवे नमः। युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित अनन्तजित। ॐ विष्णवे नमः। इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृतकर्ता विश्वबाहुः महीधरः। ॐ विष्णवे नमः। अच्युतः प्रतीतः प्राणः प्राणदो वासवानुजः अपाम निधिरधिष्ठानम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः। ॐ विष्णवे नमः। स्कन्दः स्कन्दधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद् भानुः आदिदेवः पुरन्दरः। ॐ विष्णवे नमः। अशोकः तारणः तारः शूरः शौरिः जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिभेक्षणः। ॐ विष्णवे नमः। पद्मनाभो अरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत महर्धिरुद्धो रुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः। ॐ विष्णवे नमः। अतुलः शरभो भीमः समयज्ञो अविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिजयः। ॐ विष्णवे नमः। विक्षरो रोहितो मार्गो हेतुः दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवान् अमिताशनः। ॐ विष्णवे नमः। उद्भवः शोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुह। ॐ विष्णवे नमः। व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः पररद्धि परमस्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। ॐ विष्णवे नमः। रामो विरामो वीरजो मार्गो नेयो नयो अनयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठः धर्मो धर्मविदुत्तमः। ॐ विष्णवे नमः। वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः ऋतुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः। ॐ विष्णवे नमः। ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रह उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः। ॐ विष्णवे नमः। विस्तारः स्थावरः स्थाणुः प्रमाणं बीजं व्ययम् अर्थो अनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः। ॐ विष्णवे नमः। अनिर्विण्णः स्थविष्ठो अभूर्धर्म योपो महामखः नक्षत्रनेमिः नक्षत्रक्षमः क्षामः समीहनः। ॐ विष्णवे नमः। यज्ञ इज्जो महेजश्च क्रतुः सत्रं सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुक्तम्। ॐ विष्णवे नमः। सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृद मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः। ॐ विष्णवे नमः। स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः। ॐ विष्णवे नमः। धर्मगृभ धर्मकृद धर्मी सदसत्क्षरम् अक्षरम् अविज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षणः। ॐ विष्णवे नमः। गवस्तिनेमिः सत्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवी
देवेशो देवभृद्गुरुः। ॐ विष्णवे नमः। उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरदक्षिणः। ॐ विष्णवे नमः। सोमपो अमृतपः सोमः पुरजितपुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दार्शाः सात्वतां पतिः। ॐ विष्णवे नमः। जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो अमितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधीशयो अन्तकः। ॐ विष्णवे नमः। अजो मर्हाः स्वाभाव्यो जितामृतः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः। ॐ विष्णवे नमः। महर्षिः कपिलाचार्यः कृतघ्नो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गः कृतान्तकृत। ॐ विष्णवे नमः। महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गम्भीरो गहनो गुप्तश्चक्रः गदाधरः। ॐ विष्णवे नमः। वेदः स्वाङ्गोज्जितः कृष्णो दृढः सङ्कर्षणो अच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनः। ॐ विष्णवे नमः। भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुः गतिसप्तमः। ॐ विष्णवे नमः। सुधन्वा खण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदृक् व्यासो वाचस्पति अयो निजः। ॐ विष्णवे नमः। त्रिसामा सामगः साम निर्वाणभेषजं भीषक संन्यासकृत क्षमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभा। ॐ विष्णवे नमः। शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः। ॐ विष्णवे नमः। अनिर्वर्ती निवृत्तात्मा संक्षिप्ता क्षेमकृत शिवः श्रीवत्सवक्षः श्रीवासः श्रीपतिः श्रीमतः वराः श्री। ॐ विष्णवे नमः। श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रः। ॐ विष्णवे नमः। स्वक्षः स्वङ्गः शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिर्छिन्न संशया। ॐ विष्णवे नमः। उदीर्णः सर्वतः चक्षुर्नीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः। ॐ विष्णवे नमः। अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मः विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मीतविक्रमः। ॐ विष्णवे नमः। कालनेमिनिहा विरः शौरिः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिः हरिः। ॐ विष्णवे नमः। कामदेवः कामपालः कामीकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुः वीरो अनन्तो धनञ्जयः। ॐ विष्णवे नमः। ब्रह्मणो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणः प्रियः। ॐ विष्णवे नमः। महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाकर्तुं हायज्वः महायज्ञो महाहविः। ॐ विष्णवे नमः। स्तव्यः स्तवप्रियः स्तोत्रं स्तुतिः स्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यं पुण्यकीर्तिर्रणमयः। ॐ विष्णवे नमः। मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनः हवि। ॐ विष्णवे नमः। सद्गति सकृतिः सत्ता सद्भुतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः। ॐ विष्णवे नमः। भूतावासो वासुदेवः सर्वासुनीलयो अनलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो अथापराजितः। ॐ विष्णवे नमः। विश्वमूर्ति महामूर्तिः दीपमूर्तिः अमूर्तिमान् अनेकमूर्तिर्व्यक्तः शतमूर्तिः शताननः। ॐ विष्णवे नमः। एकौनैक स्वः कः किं यत् तत् पद्मनोत्तमः लोकबन्धु लोकनाथो माधवो भक्तवत्सलः। ॐ विष्णवे नमः। सुवर्णो वर्णो हेमांगो वरांगः चन्दनागदी वीरः विषमः शून्यो घृताशिरः चलश्चलः। ॐ विष्णवे नमः। अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधः धराधरः।
ॐ विष्णवे नमः। तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृतां वरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः। ॐ विष्णवे नमः। चतुर्मूर्तिः चतुर्बाहुः चतुर्व्यूहः चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदविदेकपात्। ॐ विष्णवे नमः। समावर्तो अनिवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः। ॐ विष्णवे नमः। शुभांगो लोकसारंगः स्तुतं वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः। ॐ विष्णवे नमः। उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृंगी जयतः सर्वविजयी। ॐ विष्णवे नमः। सुवर्णबिन्दुर्क्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधः। ॐ विष्णवे नमः। कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो अनिलः अमृतांशो अमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः। ॐ विष्णवे नमः। सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित्कृतापनः निग्रोधो औदुम्बरो अश्वत्थः चानुरान्ध्रः निषूदनः। ॐ विष्णवे नमः। सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधः सप्तवाहनः अमूर्तिनघो अचिन्त्यो भयकृत भयनाशनः। ॐ विष्णवे नमः। अणुः बृहत्कृशः स्थूलो गुणगुणनिर्गुणो महान् अधृतः स्वधृतः स्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः। ॐ विष्णवे नमः। भारभृत कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमः श्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः। ॐ विष्णवे नमः। धनुर्धरो धनुर्वेदो दण्डादमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः। ॐ विष्णवे नमः। सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्हो अर्हः प्रियकृत प्रीतिवर्धनः। ॐ विष्णवे नमः। विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हृतभुग विभुः रविर्विरोचनः सूर्यः सवितः रविलोचनः। ॐ विष्णवे नमः। अनन्तो हुतभोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकदिष्टान्भुतः। ॐ विष्णवे नमः। सनाथ सनातनतमः कपिलः कपिरव्यः स्वस्तिदः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्तिभुक स्वस्तिर्दक्षिणः। ॐ विष्णवे नमः। रौद्रः कुण्डली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः। ॐ विष्णवे नमः। अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः क्षमिणां वरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः। ॐ विष्णवे नमः। तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः। ॐ विष्णवे नमः। अनन्तरूपो अनन्तश्री जीतमन्युः भयापः चतुरश्रो गम्भीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः। ॐ विष्णवे नमः। अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः। ॐ विष्णवे नमः। आधारनिलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पनः। ॐ विष्णवे नमः। प्रमाणं प्राणनीलयः प्राणभृत प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिरः। ॐ विष्णवे नमः। भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः। ॐ विष्णवे नमः। यज्ञभूत यज्ञकृत यज्ञी यज्ञभुक यज्ञसाधनः यज्ञान्तकृत यज्ञगुह्य मन्द एव च। ॐ विष्णवे नमः। आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा क्षितीशः पापनाशनः। ॐ विष्णवे नमः। शङ्खभृन्नदिकी चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः। ॐ विष्णवे नमः। वनमाली गदिर्शाङ्गी शङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान् नारायणो विष्णुः वासुदेवो अभिरक्षतु वासुदेवो अभिरक्षतु वासुदेवो अभिरक्षतु।